थो लहे पाणी नदीअ जो सिज लहंदो थो वञे दोस्त पंहिंजी ज़िंदगीअ जो सिज लहंदो थो थो लहे पाणी नदीअ जो सिज लहंदो थो वञे दोस्त पंहिंजी ज़िंदगीअ जो सिज लहंदो थो वञे ऐं मुर्कंदे शायदि ॾिठो आहे तो पिरी मुंहिंजो तॾहिं मुर्कंदे शायदि ॾिठो आहे तो पिरी मुंहिंजो तॾहिं चंड तुंहिंजी चांदनीअ जो सिज लहंदो मुर्कंदे शायदि ॾिठो आहे तो पिरी मुंहिंजो तॾहिं चंड तुंहिंजी चांदनीअ जो सिज लहंदो थो मां चवां थो हिन अदब खे आ अमरता ॾेई छॾी मां चवां थो हिन अदब खे आ अमरता ॾेई छॾी तूं चवीं थो शाइरीअ जो सिज लहंदो थो मां चवां थो हिन अदब खे आ अमरता ॾेई छॾी तूं चवीं थो शाइरीअ जो सिज लहंदो थो वञे ऐं शेरज़ुग चंड शल चमकी पवे उन छोकिरीअ जे भाग जो चंड शल चमकी पवे उन छोकिरीअ जे भाग जो जंहिंजी घर वेठे वहीअ जो सिज लहंदो थो चंड शल चमकी पवे उन छोकिरीअ जे भाग जो जंहिंजी घर वेठे वहीअ जो सिज लहंदो थो वञे ऐं शेरज़ुग जीअं तह मेकअप संदा चेहरे ते चढ़ंदा था वञनि जीअं तह मेकअप संदा चेहरे ते चढ़ंदा था वञनि सूंहं तुंहिंजी सादगीअ जो सिज लहंदो थो तह मेकअप संदा चेहरे ते चढ़ंदा था वञनि सूंहं तुंहिंजी सादगीअ जो सिज लहंदो थो वञे ऐं होरियां होरियां दर्द जा पाछा वञनि था फैलबा होरियां होरियां दर्द जा पाछा वञनि था फैलबा चेहरे चेहरे तां ख़ुशीअ जो सिज लहंदो थो चेहरे चेहरे तां ख़ुशीअ जो सिज लहंदो थो वञे ऐं नफ़रतुनि जी राति जा आसार वधंदा था वञनि नफ़रतुनि जी